में कैसे भेंट होई। बानी पैदल हमारा आवे में लेट होई। बोलो एलो भर देव घर में कैसे भेंट होई। बोलो एलो भर देव घर में कैसे भेंट होई। Recording by Tia Studio Ariraj. तो जब तू बाड़ू सफारी से ढारे खातिर जोले अपना गाड़ी से लागत नहीं मिलोने होई। साथ छूट जाई मोतिहारी से। तो जब तू बाड़ू सफारी से ढारे खातिर जोले अपना गाड़ी से लागत नहीं मिलोने होई। साथ छूट जाई मोतिहारी से। भीड़ होला बड़ी कमरिया से जाम पूरा गेट होई। बोलो एलो भर देव घर में कैसे भेंट होई। बोलो एलो भर देव घर में कैसे भेंट होई। दिलवा हमारी न दुखावो हो कौनो उपाय लगावो हो। न तो चल हमारा साथे हो मम्मी पापा के मनावो हो। दिलवा हमारे न दुखावो हो कौनो उपाय लगावो हो। न तो चल हमारा साथे हो मम्मी पापा के मनावो हो। रीतू रितेश दीवाना से न कोनो टेक होई। बोलो एलो भर देव घर में कैसे भेंट होई। बोलो एलो भर देव घर में कैसे भेंट